जी नमस्कार, कैसन माने रहुआ सब। उम्मीद करता नहीं अच्छा होगा भैया। छठ बीतला के बाद सारा लोग जौन बाकी शांत हो गइल बा, लेकिन पावर स्टार पवन सिंह शांत होके वाला नहीं खन। हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के मालूम बा कि छठ बीतत है आ छठ के पहले गोधन कुटाइल बड़े तब लगन होई आ लगन जब आई तब पवन सिंह ना बाजस ऐसन हो नहीं सकत। तब भैया वीडियो में बनल रही एगो बहुत बेहतरीन लोकगीत आवता, वही पर बात करे वाला बानी सन आ राजा भैया साथे बानी तो एक एक चर्चा हुई उहो एकदम अच्छा तरीका से। का कहें भैया पर देखी पवन सिंह के छठ गीत के बाद अब जौन बन लोकगीत के इंतजार हमनी के सब केहू करल आहू के चाहिए, लेकिन कहीं ना कहीं हमरा लागत है कि पवन सिंह के अब डर लाग गइल बा। काहे से कि जेंगा पवन सिंह बिना मन के कौनो मन ना जब मन करी तब रिलीज करे, लेकिन अब लागत है कि पवन सिंह के डर लाग गइल बा ऐसे कि हमार धुरंधर भैया लगातार गाना एकदम दे रहल बड़न। ठीक बा, नम्रता माला के साथ एगो गाना देला। अच्छा एगो बात हमरा के बताई, ट्रक से लोहा ढा दिया तो सोना हीरा के भाव दे दी का? सोना हीरा के बात नहीं खे, अगर एक जगह खाली पवन सिंह के पैर डगमगाइल नु तो धुरंधर देखी ई दोसर बात अब बतियाओ तनी। सोना कितनो सस्ता हो जाई तो लोहा ना होई, ठीक बा। आ हमार धुरंधर भैया लोहा हवन, ठीक बा। उनकर कोनो अस्तित्व नहीं है। साजी खान गाना, सुबेरे गाना, एगो उनकर आइल बा दुकान। अब बताई, अब भोजपुरी में ये बाकी बस साढ़ म्यूजिक, बोका म्यूजिक, ये सब म्यूजिक से अब गाना होता है। अब बोका के बोका म्यूजिक से गाना हमार बात सुनी, भोजपुरी में खाली एगो धुरंधर भाई नहीं खन तनिया सब पवन सिंह अपन पैर डगमगावस ना, नीलकमल सिंह चढ़ल बड़न। देखी पवन सिंह बनने में समय लगेगा, चाहे कोई भी हो, ठीक है, समय लगेगा, लेकिन आप दिखिएगा नहीं ना, आप दिखिएगा नहीं। बेटा अगर हवाई जहाज उड़ावे लगी नु तो बाप ना हो जाई, ठीक बा। बाप ओकरा के पैदा कइले बा, ई बात के ख्याल रहे के चाहिए, ठीक बा। बाप का डीएम बन जाई तो बेटा का रथी हो जाई, बेटा डीएम बन जाई नु, बाप डीएम बन जाई नु तो बापवा चाहिए कि हमर बेटवा ओकरो से ज्यादा बन जाए। ऊ नहीं के ऊ चीज ना होई, डीएसपी एथी बन जाई, ठीक बनू। देखी सबसे पहले हम बात बता दीजिए यहाँ के आज मूड बाउन है। हमार मूड एबार अब जनता लोग का बा कि पवन सिंह बिना मन के गाना कबो जब मन करता है, जब जरूरी रहता तब पवन सिंह के गाना नहीं क्या होता। देखिए पावर स्टार पवन सिंह के वो गाना छठ के जौन बाकी अच्छा अच्छा रोला बताई ना, छठ के गाना कहीं बाजल हो तनी बता देम कहीं बाजल हो तो देखिए भले पवन सिंह बजल हन, पवन सिंह के एकेगो गाना बाजल हो, जोड़े जोड़े फलवा कहीं बाजल हो, केहू के गाना ना बाजल हो, पवन सिंह के गाना बाजल हो, लेकिन कहीं बाजल हो नीलकमल सिंह के गाना बाजल हो, कोसी भरा। तो एगो बात हमरा से जान लो कि अगर तू लो दिखबलो ना तो तू लो बिकबलो ना, सब केहू कहेला। अगर देखो अगर तू केतनो अच्छा छोड़ी उ सब बात हटाई, पवन सिंह के गाना आवता का कहेम आज पोस्टर आवे वाला बा। पवन सिंह के गाना के तो इंतजार सब केहू करेला, हमनियो करेला, लेकिन कम से कम इतना पर ध्यान दलो, मैनेजमेंट के इतना ठीक करलो नु कि गाना लगातार आओ। अब बताई मैनेजर के लगे मैसेज कर जाता है जे बतावा गाना कब आई तो खिसिया जाता रहे। ए तो मैनेजर वैसन मैनेजरे रखले बड़न, कगो फैन पेज वाला हमरा लगे फोन करके कह दिलो कि भैया मैनेजर हेंगा रही तो काम चली, हेंगा होई ऐसन बात बावे। तो कहीं ना कहीं अगर पवन सिंह के ई हाल होई आगे जाके पवन सिंह के कुछ होई तो मैनेजरे के दिन बावे। पवन सिंह के मान ली कि वीडियो ना बनावलो, प्रमोशन ना करलो, जे आज गाना होता, आज गाना के एगो पोस्टर आवता तो हमनी के वीडियो बनावता इंसान, तो अगर मैनेजर से बात हो, मैनेजर कुछ खराब कहिन तो केहू अगर मान लो कि फैन पेज वाला के जेंगा दीपक सिंह रहला सब जना के मैनेज कर रखत। एक और बात हम बता दी भैया, एक और बात बता दी कि पावर स्टार पवन सिंह के गाना जो ना होता शिवानी सिंह के साथे हो सकता, ठीक बा। एकरा का अभी सस्पेंशन में ही राखल गइल बा, अभी कंपनी भी डिसाइड नहीं है। अब चैनल पर गइला के बातें पता चली। देखी दीपक भैया रहला तो हर अपडेट मिलत रहला, एमे कोनो ई चीज़ हो नहीं पावत। तो भाई जितना लोग वीडियो देखा सब लोग वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, काहे कि सब लोग का पता चले के चाहिए आज पावर स्टार पवन सिंह के जौन बाकी पोस्टर आ रहा है। एगो और बात हम कह दी कि तनी पवन सिंह के अंदर से रखे के चाहिए कि हर लगातार अच्छा एगो और बात हमरा बताई, चली भाई मैसेज कइले रहलन एक जना गीतकार हवन, उनका कंपनी से म्यूजिक आइल गाना आइल बा खेसारी लाल यादव के। का कहे मुझ पर अब छोड़ी उनकर बातें हटा दी। बिना विनायक के म्यूजिक बा, लेकिन गाना तो भाई बेटी रोटी हो गई। अरे गाना बेटी रोटी का ना होई, जब चोरिए के गाना होई तो चोरा चोरी के विवाद भइल रहल, सब दबा के। अब देखी जेकर कंपनियां हन उ कैसन गीतकार हर जानत, उर्बान बके बुरबान नखे छूट सकत, कबो ना छूटी। तो भाई वीडियो के खूब ज्यादा शेयर करी, चैनल पर नया बन तो सब्सक्राइब करी। आप पावर स्टार पवन सिंह के पसंद करनी तो चैनल के जल्दी जे विवाद करेला उ हरदम से वही में रहेला, वही में बर्बाद हो जाई। खैर पवन सिंह के गाना आवता, आज पोस्टर आई
तारा लोग के का विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताइए लो। आ वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर कर लो। आ वीडियो कितना शेयर करिए लो कि तनी पवन सिंह के लगे पहुँचो कि पवन सिंह बिना मन के गाना अच्छा, release अच्छा, करता। अच्छा। कौनो पता नहीं के चलत कि गाना कब आई का एथी हुई ओकरा के कम से कम अपडेट देवेला ना। तो भाई भोजपुरी इंडस्ट्री में ढेर दूर अंदर बैठल बड़ा सन। हम मानतनी कि पवन सिंह केहू ना होई, लेकिन तनिया सा पवन सिंह डगमगइलन तो सीट जाए में टाइम ना लगी। बाकी वीडियो को खूब ज़्यादा शेयर करें। नमस्कार।